अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। गाड़ी तो लास्टे बा चल के वो बियर मार जा। हाँ चलो सिगरेट पी लो। असलम तू जा। हाँ रुस्तम भाई हम जा, लेकिन तू ये सब का करता रह? तारा लौकत नहीं क्या ताड़ी पिए तनी? देखो रुस्तम भाई, कल से रमजान के महीना चालू होखेला बा। हम चाहतनी कि तू ताड़ी आ शराब छोड़ के रोजा आ नमाज चालू कर। तारा नमाज पढ़े के बाद तो तू नमाज पढ़, रोजा रखे के बाद तो तू रोजा रख। हमारा के समझाओ मत। देखो यार, तू हमार दोस्त हो, यही से तरह के समझाओ तनी आ तारा के सही रास्ता पर लियावल हमार फर्ज बा। कि नशा वशा कईल ठीक बात नहीं खे। रोजा नमाज तारा खातिर चाहे जो कुछ भी होके हमारा खातिर कुछ नहीं। तारा जो अच्छा लगता तू कर, हमरा जो अच्छा लगता हम करता नहीं। हम तो अपन काम करते ही बानी, लेकिन तू गलत रास्ता पर चल दिल बा। लेकिन हमरा पूरा यकीन बा कि अल्लाह ताला के एक ना एक दिन सही रास्ता पर जरूर लिए हन। हम चलता नहीं। खुदा हाफिज। मूड खराब करके चल यार बच के बू ए उठा ना, शहरी के टाइम हो गइल बा, चल के शहरी कर ला। आज से रोजा रहे के बा। सारा नींद खराब करके रख दिलस। तोरा रमजान के रोजा रखे के बाद जा के रख, हमरा नहीं खे रखे के। चला यहाँ से हट। सलमा बाजी, सलमा बाजी। सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। का बात बा सर? ई ला पैसा तोहर अबू दे के गइल हन। अब्बू ऊ कहाँ बाड़न? उ बहुत जल्दीबाजी में रहलन, यही से ना रुकलहन। कहलहन कि सलमा के पैसा दे दियो और ईद खातिर तू अपना के और बाबू के कपड़ा खरीद। ठीक बा, हम चलता ही। खुदा हाफिज। कैसन पैसा? ई अब्बू भेजैले बाड़न ईद के तैयारी करे खातिर पैसा। चलो पैसा दे, हमरा जरूरी काम बा हमरा। ई पैसा हम तारे के ना देम, तू दारू शराब में बर्बाद कर देबा सब पैसा। चल दे पैसा। ना हम पैसा ना देम। पैसा ना देबे हमरा के? ना। हां जमा जमा कर दे ना। छोड़ ना छोड़। ई पैसा दा दा। हे अल्लाह, इनका के गलत रास्ता से सही रास्ता पर लिया।
खाओ खाबा टॉप स्टेट ले जा और चल बालो सब पैसा खत्म एगो काम करो गाजा तो पिए जा खाओ लावन जा हमें अजान कब हुई? अब भूखबे करे बेटा। Allahu Akbar Allah बेटा अजान होता अब तारीख ए सलमा खाना लेके आओ घर में कुछ ना रहे यही से खाना नइखे बनल। थोड़ा सा बेसन रहल ओकरे के पकौड़ी बनानी है ले आओ तनी खा लो। ए 4 गो पकौड़ी या खजूर खइला से हमर पेट भरी देख हम खाना ना खाए तो तोरा के अफ्तारी भी ना कर दे हटा ये सब काहे फेंक देला का हो गई बेटा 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 पानी लेके आओ जल्दी पानी लेके आओ। अल्लाह का हो गई पानी पियो पानी पियो। ठीक हो गई ना? आराम भइल ना कुछ? देखो तू हमरा के माफ कर दो हम तेरा लोग के बहुत सतोले बनी बहुत मरले बनी ये अल्लाह हमरा के माफ कर दो हम माफी के लायक तो नहीं की लेकिन हमरा के माफ कर दो हम आज तक ना रोजा रखनी ना नमाज पढ़नी ना एगो अच्छा काम करनी ओकर बाद भी हम तेरा दुआ से ठीक हो गनी ये अल्लाह तू बहुत रहीम बड़ा बहुत करीम बड़ा अल्लाह ताला के जरूर माफ करे तू सुधर गईला हम बहुत खुश बानी। ए सलमा सलमा हाँ हने आओ बोला हम तो जानते नहीं घर में कुछ नहीं के कल रोजा रहेगा पानी दो पी के रोजा हम रहे ठीक है। हमरा सवेरे काम पर भी जाए के बा हम जाते हैं थोड़ा आराम कर लेबे ठीक Everything you know is in your mind. अरबाज ए सलमा हाँ हने आओ लो हई देखो गली छोड़ा आ सेवई आ हई तारा लो खाती कपड़ा बाबू है ना हाँ, बाबू। बड़ा सुंदर बा। ई तहार ह हाँ बड़ा सुंदर बा। ठीक बानू हाँ तू अपना के ना ले हाँ अरे कोनो बात नहीं के हम पुराना कपड़ा पर ही नमाज पढ़ ले ना रुस्तम भाई
तो पुराना कपड़ा पर ना नया कपड़ा पर ही नमाज पढ़ो। अरे असलम तू हाँ हम जब तू कपड़ा खरीद लबा तो हम वही जकर नहीं तार लगे पैसा ना रहल सा, यही से तू अपना खातिर कपड़ा ना खरीद लबा। ई ल तारा खातिर लेके आइल भाई। अरे यार एक और का जरूरत रहला? यार इतना समझ, एगो दोस्त के तरफ से एगो दोस्त खातिर गिफ्ट बा। दोस्त ई तहार एहसान हम कैसे पूरा करें? अरे यार एगो दोस्त पर एहसान ना करेला, आओ गले लग जाए। ठीक बा रुस्तम भाई हम चलते हैं। लेकिन असलम भाई काल तेरा ईद में जरूर आवे के बा। ठीक है भाई हम जरूर आए। ठीक है, खुदा हाफिज़। अस्सलाम वालेकुम। देखो लो भाई ईद के अवसर पर हमनी के एगो छोटा सा वीडियो बनौनी है जहाँ के शीर्षक बा रोजेदार बीवी शराबी पति। अगर ये वीडियो में कोनो कमी रहे हो गई लोग गलती हो गई लोग तो एकरा के रउआ लोग माफ़ करे लो, नज़रअंदाज कर दे लो। अगर वीडियो अच्छा लागत हो गया अच्छा लगे तो एकरा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, कमेंट करी, लाइक करी। हमनी के चैनल रुस्तम अली वाइन्स के सब्सक्राइब करी। बस यही के साथ हमनी के अब विदाई चाहतनी सन। खुदा हाफिज़।